राम राम सा। आज आपने इदक मास की कहानी सुनाऊं, मतलब तेरोड़ी है, जेठ इण साल 2 है, तो मैं इदक मास री कहानी सुनाऊं। इदक मास में कांई करणो चाहिए और इदक मास कीकर नहाणो चाहिए, तो इदक मास में कांई कांई नियम राखणा चाहिए, तो मैं आपने कहानी सुनाऊं। और कुण इदक मास नहायो है और कुण धर्म करियो है, कांई फल मिलिया है, और कुण नी नहायो है, बिने कांई औगुण मिलिया है, तो मैं आपने कहानी सुनाऊं हूँ इदक मास की तेरोड़ी की। तो भाइयों बहनों, जरूर म्हारो वीडियो सुणज्यो और आगे भी शेयर करज्यो। और म्हारा वीडियो आपने केड़ाक लागे, लाइक शेयर कमेंट कर मने जरूर बताइज्यो। और आप नया मेहमान पधारिया हो म्हारे चैनल माथे, तो बहन री थोड़ी सपोर्ट करज्यो, चैनल ने सब्सक्राइबर जरूर करज्यो। तो मैं हमें कहानी शुरू करूं, म्हारी कहानी एंड तक सुणता रहज्यो। आप एंड तक कहानी सुणोला तो आपने सारांश जरूर मिलेला। तो कहियो के एक गांव के मो दो माँ बेटो रेवता हा। दो माँ बेटो रेवता तो माँ ही नी, मतलब आपके ठेठ ही नियम हो, धर्म, पुन, होम, यज्ञ, सब कुछ घणा ही करता। और जेठ बैसाख महीनो आवतो जना तो बे अके धर्म अणूतो ही करता। चिड़ियों ने उठते ही चुगो देवता, ठंडो पानी घालता, गायों ने गुड़ देवता, रोटी देवता, कीड़ी नगरो हींचता और भूखे ने भोजन, प्यासे ने पानी, बेन हाणियूं जेठ बैसाख में धर्म करूड़ो सीधो स्वर्ग जाया करे। तबे माजी बहुत धर्म करता हा और बेटो भी बोंगे बहुत अच्छो हो। तब यूं करते करते बेटे ने माजी परणा दियो, परणा दियो जने बहू ले आया। और बहू भी कई दिन तो नुई नुई ही जने कने की केवता कोनी और काम घणो ही करता और माजी की सेवा करता हा। करते करते देखो सा, माजी तो आपको नेम धर्म सुबह उठते ही ने धोमा भर भर न चिड़ियों ने चुगो न गायों ने रोटियों न कुत्तों ने रोटियों न कीड़ी नगरे माथे र पानी र, मतलब धर्म को तो हबोळा ही बेवता। धर्म का हबोळा बेवता जना बहू बैठी बैठी विचार करियो, आ म्हारी हऊ इतो धन रोजीना गमावे, अगर वो इतो इतो धन भेळो करियो हुवे तो कोठियों भरीजी। यूं कर पर और म्हारी माँ, बहू होचियो, म्हारी माँ तो एक दोणो धुरा धुर खिंडुड़ो हुवे तो पाछो लान हंचे। इतनी म्हारी माँ हंचगर। कुण? बा बहू के। और पति ने कहे, भाई थारी माँ हमेशा का है धोमा भर भर उछाल नावे, कितो धन आमने कम पड़े। तो बेटे को तो निर्मल स्वभाव हो, बेटो के माँ तो आपके ठेठ ही धर्म करे है और करण जो तो करण दो, भगवान दे, मैं तो मना नहीं करूं। तो बहू ने वो धर्म सहन होयो कोनी। तो के बेटे ने कहियो एक द्वार, बेटे के नहीं सा, मैं म्हारी माँ ने मुंडे मना नहीं करूं। माँ धर्म करे आपको और तेरुड़ी ही तो इदक मासो नावे र तेरुड़ी का मतलब धर्म ही धर्म करे। तो बा यूं करते करते खासी टेम बीत गई और बहू एक दिन आपके पति देव ने कहे, हुणो। के हाँ। तो थे यूं करो, थांली माँ इतो धर्म करे नी, मोरली माँ ने भी तो इत लियो जो मोरली माँ ही धर्म करी। तो वा बण पति देव आपके कहो, भलो ही लावे कनी, थारी माँ है जेड़ी म्हारी माँ है, और लिया। तो के वाह ठीक है, हमचार करूं जो माँ आज ही, जो थोंली माँ धर्म करे, हाथ हाथ मोरली माँ ही धर्म करी। और इदक मासो नाई, तेरुड़ी है, और मतलब आप बैठी गुर्बत करी हग्यो हग्यो। तो बण पति देव कहो लिया, फिर फोन तो किथा, पण कोई संदेशो करियो, बा माँ आयगी। माँ आयगी तो बा बेटा वाली माँ तो आपके हमेशा 4 बजे उठना, स्नान करना, बड़ पीपल पूजना, चिड़ियों ने चुगो देवणो, कीड़ी नगरो हींचणो, गायों ने रोटी देवणी, कुत्तों ने रोटी देवणी, चिड़ियों ने पानी घालणो, बेन हाणी जिमावणी। और जेठ बैसाख के महीने में बा बहुत आपको धर्म करे। और आपके जबान में तो रणुकार पड़े, राम जी को नाम रटे सुबह सुबह, राम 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 राम। आपके उठे तो बेवे तो घट में बेवे तो मतलब तन तन में ही राम ही राम रटती रेवे। तो वा यूं करते करते आप बण बीनणी ही जकी आप वाली माँ ने बुलान कहो के माँ, क्यों मोरली हऊ है यूं धोमा भर भरन धोन उछाले है और तू भी धर्म कर के। तो बेटी वाली भी बहू वाली माँ तो के करूं बाई, आड़ में। हिनोन तो बा करे कोनी, सुबह कियो पाणी ठंडो लागे। और बेटा आली माँ तो इतो धोमो भरन जे धोन ऊं, जको बा आपके नेम धर्म करन आवे, और बीने आपके एक कटोरी भर बा धोन ले जे, जको इत्ती मक्खीचूक कंजूस, जको के करियो, पहला की टाइम में के कोठलिया होता अलगा, तो बो कोठलियो हो एक गोर बाड़ी कने कोई यूं ठावड़ो माटी को, जको बा डोकरी आपके धोन ले जा ले जा सभी कोठली के मो भेळो करणो हरू कर दियो। कोठली में भेळो करणो हरू करियो, तो वा यूं करते करते खासा टेम बीत गया, जिते ने कई सता जोग हूँ काळ पड़ गयो। काळ पड़ गयो तो एक जणो कमावण आळो, बे लारे तीन चार जणा जीमण आळा। और देखो सा धोन तो के नी क्यों तो भगवान हेलो हुणे ने कोठियों भरीजे और नीना कमायो ही हुए, यूं घर में तो हमें नीपजे किंग है सा। तो वा यूं करते करते उण दिन के एक दिन शाम का घर में अनाज नी, मतलब धूप माथे मेले जितो ही दोणो नी, तो हमें भोजन करे तो करे कोंगो, करे तो करे कोंगो ना का बहू बोली, मैं थाने कह्यो नी हो, आ थांली माँ धोमा भर भर हाँ चिड़ियों ने उछालियो, घड़ी कीड़ी नगरे माथे नोखियो, अगर आज बो धोन बचावता नी तो अपोंगे रोटी हु जावती। तो भी बेटो नी बोलियो, बेटो निर्मल स्वभाव को, बा के माँ आपको नेम करे है और धर्म करे है, पण मैं माँ ने मना नी करूँ। तो हमें भोजन करो तो करो कोंगो, भूखा बैठा। और जिते ने बा बींदणी आली माँ चिड़ियों ने चुगो नोख्यो नी, कीड़ी नगरे माथे दियो नी, बा बेटी आपके कटोरी भरन देवती जकी धाड़ी धाड़ी ले जार बी कोठली में धोन भेळो कर दियो। कोठली में भेळो करियो, धोन नी हो जक दिन उण दिन आपके गी जको मोटो कुंडो भर और लार आपके बेटी ने कहे, ले बेटा, ओ धोन के। पण बेटी पूछ्यो के माँ, तू धोन कठों लेर आई? तो के बेटा, तेरी हऊ तो है नी, इयो धोमा भर भर उछाले, पण मूं बेटा हंच कर हूँ, मैं एक दाणो नी खिंडायो चिड़ियों ने, कीड़ी माथे, मतलब कीड़ी नगरे माथे और कबूतरों ने किनी नी दियो, मैं मेरो कोठलियो भरियो, हमें धोन घणो ही थे जीमो। तो वा बण बहू कह्यो के देखो, मैं कह्यो नी, थांली माँ तो ए धोबा भर भरन, धोमा भर भरन, आज कीड़ी नगरे माथे नोकूं, आज चिड़ियों ने नोकूं, आज कबूड़ों ने नोकूं। मोरली माँ कित्ती हंच कर है, कोठी भरी धोन कोठी। तो हमें बेटो तो बोलियो नी, तो भी आतणगा बाप बो धोन ला और फेर और बढ़िया रोटियां बणा जीम्या। जीम्या जना बहू बोली, थांली माँ ने रोटी नी देवणी। तो बेटे कहे, भाई चलो, नी देवणी तो ठीक है। वा बेटो भलो हो, बेटो आपके दो रोटी दीनी आपके धणी ने बण, जिन आप एक रोटी जीम्यो, एक रोटी जीम, एक रोटी बचा और आपकी माँ ने दीनी। बेटे माँ ने दीनी न माँ कहे, बेटा तू जीम ले और मैं तो मतलब एक टेम ही जीमूं हूँ और इदक मासो नहाऊं हूँ और थू थारे रोटी जीम ले, मैं रोटी नी जीमूं। तो वा सुबह आपके बहू बोली के हुणो, के हाँ, थांली माँ आ तेरुड़ी का कई अनर टूनर करे, धर्म पुण्य करे, यूं करो, ले जा अन किती रिंदरोई में छोड़ आवो, जको ओ इदक मासो पूरो होय जिना आपणे घरे पाछी ले आओ। तो बेटे कहे, चलो ठीक है। देखो बेटे को बस नी पूगे, कहे नी, बाल हठ और तिरिया हठ और जोग हठ, ए हठ कर ले नी तो आपको जको वादो बो पूरो ही करियो रे। तो वा यूं कर परो, तो के बण के बेटे के यूं कर, मेरी मांग एक बढ़िया थोड़ा हूँ घी न गुड़ लाऊं जको लाडू बणा, एक पींपो भर दे और ठंडी मटकी पाणी हूँ भर दो और गाडे माथे घाल छोड़ आऊं भाई, तू कहे तो हूँ छोड़ आऊं। तो अब बो बेटो गयो बाजार के मो, बढ़िया गुड़ लेर आयो और घी लेर आयो और घरे आटो होई और के भून परो और हगड़ो बढ़िया मांगे घी घाल और लाडू बणा दे। बा के हाँ, हाँ, ठीक, ठीक, हूँ बणा देऊँ। बहू के करियो, घी तो छोटो ही बतायो कोनी, बो गुड़ गाळ परो और मो आटो नोख परो और बे एड़ा पिंडा बांध और माजी की पींपे में पांच हाथे घाल और धणी ने कह दियो, मैं पींपो भर लाडू दे दिया। तो धणी ने केटा, धणी तो आप हंभालिया कोनी। और माँ ने कह्यो, माँ, तू इदक मासो नावे, जिते तने हूँ छोड़ रहूँ। और बींदणी लड़े है, और माँ ने ठा ई हो भाई, बेटे को बस पूगे कोनी, और आ लड़े है तो कह नी राड़ बिचे बाड़ भली। तो वा यूं कर पर और आपके छकड़ी जोड़, आजकल तो साधन घणा ही है, पहला साधन के तो होता, होती मोटी मोटी बळदा गाड़ी होती, बळदा गाड़ी के माथे ठंडी मटकी भर दी पाणी हूँ और वो लाड वालो पींपो मेल दियो और एक कोई राली गुदड़ियो दे दियो और बेटो आपके गणमण गणमण गाडोली जोत परी ले जार हागड़ी रिंदरोई आई। एक मोटो गेरो पीपल हो, पीपल के नीचे माजी ने छोड़ दिया। पीपल के नीचे माजी ने छोड़ परा और कने तळाव हो, अर के माजी हमें थे बैठा बैठा इदक मासो नाबो करिया अर पछे मैं महीने पाछो आऊं। बेटे कह्यो, बेटे हूँ और माँ हूँ प्रेम तो दोरो छोड़ीजो, पण करे के बस नी पूगे। वा बो बेटो तो छोड़ माँ ने पूठो आ गयो। बे घरे आपकी बींदणी की माँ अर बेटो और आपके ठाट बाट हूँ रेवे, बो कोठी में धोन लावे अर जीमे, क्योंकि बण तो धर्म करियो कोनी, कोटलियो भरुड़ो हो, वा बी हूँ आपके टेम पास करे। करते करते बे माजी बेटाड़ा हा जका बे तो छोड़िया नी। भगवान ने सिमरे के हे भगवान, मैं जिंदगी में धर्म पुण्य घणो ही करियो, अर मने ओ फल मिलियो। देखो मेरे बेटा और बहू मने घर हूँ काढ़ दी, आज रिंदरोई में छोड़ दी, और हमें मैं सुबह नहाऊं तो पानी का फोड़ा पड़े, पीवण का ई, हिनोन कित करूं, और मतलब मैं के धर्म पुण्य करूं? पहला रोजीना रोजीना धोमो धोमो धोन ले जान, चिड़ियों ने नोखती, कबूतरों ने नोखती, कीड़ी नगरे माथे, कुत्तों ने, गायों ने, सब कुछ मैं मेरो धर्म पुण्य करती, पण आज मेरो धर्म आडो नी आयो। बा कुण बेटे की माँ बैठी बैठी भगवान ने याद करे, भगवान ने याद करे, थोड़ी जेज यूं झांकी र, ऊंले पाए तळाव हो जको पानी पड़ियो, हबोळा खे। का मन में होच्यो, ओहो, पानी तो घणो ही, मैं हिनोन तो होरो करूं। तो वा यूं कर गी, सुबह आपके उठ परी और जा तळाव में हिनोन कर, पाछी आ और बड़ पीपल सींच्या, क्योंकि पानी तो घणो ही हो, बड़ पीपल सींच्या और बी पीपे में हाथ घालियो के भाई है जो कोई लाडू कोई भोग लगा, चिड़ियो कबूड़ो ने नोख और पछे मैं मेरे भोजन करूं। तो वा माजी लाडू वालो पीपो खोलियो, भगवान के घरे कोंगी कमी है? तो भगवान बढ़िया मोतीचूर का लाडू बणा दिया पीपे के मो, और अनाज तो निठे ही नी। वा माजी आपके जुटिया जको बे धोमा भर भरन पहला करता ज्यों ही बेटा आपके धर्म हरू कर दियो। धर्म हरू करियो न 2-4 दिन धर्म करियो न भगवान मतलब वास्ता के मो तूठा जको बिंगे तो वो बड़ पीपल हो नी, बिंगी जगह तो बढ़िया महल चुणीज गयो। और जितने के करियो, छोरियों आवे इदक मासो नावण वास्ते, बड़ पीपल पूजण वास्ते, छोटी छोटी। तो बे के माजी, थारे मटकी में ठंडो पानी है, तो मने पावो कनी, म्हे जेठ बैसाख रो महीनो है, तिरा मरो। तो माजी के बेटा, आवरा हूँ पाऊं। तो माजी हियाली हूँ बतलान किनियाओं ने पानी पावता, पानी पान कहता, लो बेटा, एकूगो लाडू जीमो। बे कहता, माजी, थारे तो कोई रिंदरोई में नेड़ो आगो ही कोनी, म्हे लाडू जीमो, थे के जीमो? के बेटा नहीं, पहला थे जीमो, पछे हूँ जीमू। इतो डोकरी आपको धर्म, नेम, पुण्य करता। तो यूं करते करते, मतलब, बो माजी के तो महल चुणीज गयो, बो छोरियों ने घणाई जिमावता, इदक मासो नावता, कोई बात की कमी नी हुई, भगवान की कृपा हूँ सब कुछ ठाट ही ठाट हो गयो, बिन जगह बेटे छोड़ी बण। पछे यूं करते करते लारे बेटे के न बहू के हा जको भी कोठली में धोन तो पछे कितो करे, कोठालो धोन बो निट गयो हगीजी आलो तो, और भूख आयगी, हमें बेटो न बहू बैठा बाचका करे, खावो तो खावो के। तो के बण जणियो, इता दिन तो माजी बे इता धोमा भर भर उछालता तो धोन की कमी नी आई, और हमें तो अके फोड़ा पड़े। तो बहू बोली, सुनो, के हाँ, के थारी माँ ने पाछा ले रहो। तो के यां, के हाँ। तो के जो बेटे के हूँ आज तो जूं निकर न आऊं, अगर मेरी माँ बित है या कोई शेर चीता खा गया है, लाऊं के हारे पाछो निकर न आऊं और पछे जेऊं। तो के नहीं, नहीं, थे गाड़ी ले नी जो के। वा बो बेटो आपके बळदा गाड़ी जोड़ और खटपट, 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 खटपट माजी ने छोड़िया भी पाछो बड़ पीपल की जगह गयो। बित गयो और सोना चांदी की एकदम झूंपी माथे महल बणुड़ो और बढ़िया हीरा पन्ना वालो महल में एक कोंगरा चिलके। बो बेटो यूं विचार में पड़ गयो, मैं तो ये छोड़िया जकी टेम तो भाई एक मोटो पीपल हो और आज इन जगह तो महल पड़ापड़ करे। तो यूं कर परो ऊबो रियो, ऊबो रे जण कोई ने पूछूं भाई, मारी माँ इत किते बापड़ी, माँ ने कोई खा गया ला, कुने गी ला, अर एड़ा मांगे महल कुण चिणावे? वो यूं विचार कर्यो। जितने माँ बैठा ऊंचा ऊंचा झांकिया, झांकिया न माँ देखे, ओहो, मेरो बेटो पाछो आयो। कितो ये नी, माँ माँ ही वे, माँ भस देणी आपगे हेलो करियो के ए बेटा उरी आ, का वा बेटो गयो, बेटो गयो न के माँ ए, तो के बेटा थे तो रिंदरोई में बहू और बेटे छोड़िया है और भगवान की दया हूँ है, मेरे तो सब कुछ ठाठ ही ठाठ है। ए देखो, पहला तो बाजरी गा न जवार गा न आखा देवती चिड़ियों ने, अब मेरे ते मोतियों का आखा पड़िया है और समुद्र नावणे आस्ते भरियो पड़ियो बोळक है। कोई बात की मेरे तो कमी कोनी, मैं तो मेरे तेरोड़ी को इदक मासो नाऊं हूँ और बेटा रे मेरे तो राजपाट है। तो वा बेटो बहीर होयो, दोळो होयो के माँ थे मेरे हाथे हालो। के नी बेटा, मैं तो हाथे नी हालूं, तू यूं कर के माँ म्हारे फोड़ा पड़े, बे कोटली आळा दोणा तो निट गया और धंधा है मंदा और मैं तो भूखो मरो। तो के बेटा यूं कर, माँ आपके इती के एक गंठड़ी बंधा दीनी हीरा पनाऊं, के आ गांठड़ी गाड़ी माथे घात और ले जा और आ बेचन थारे घर में धान लियाया और सामान लियाया। वा माँ आपके बेटे ने गंठड़ी बंधान घाली और बेटो घरे लेर गयो। घरे लेन गयो अन का वा जार कह्यो के माँ हाँ, के बहू पूछ्यो के हाँ माँ। माँ तो बेटा राजपाट करे, भगवान की दया हूँ महल बन गयो, समुद्र भरुड़ो पड़ियो है, अबोळक है, कोई बात की माजी के तो कमी नी है, मतलब भगवान टूटा मांग है तो ठाठ ही ठाठ है, ओ घाटो है जको अपर घर ही है। तो आ गांठड़ी दीनी है हीरो पनाऊंगी और आ बेच और माँ के थारे सामान लियाया और घर में भाई धान चून लियाया। तो बहू होचियो रे, ओहो, माँ तो भाई धर्म करियो जिना, इत्ता हीरा पन्ना माँ कने, तो माँ ने तो लेर आवो, अर मोरली माँ ने छोड़र आवो। थे सुणता जाज्यो, बड़े ज्ञान की कहानी है, पूरी एंड तक सुणो नी तो सारांश मिलेला वास्ता के मो भाई कुण धर्म करियो है, कुण तिरियो है, कुण नी करियो है, कुण डूबियो है। तो एंड तक कहानी सुणो तो आपने वास्ता में ठा पड़ेला। तो वा यूं कर परा और दूजोड़े दिन बेटे ने मेल्यो के नहीं, माँ ने पूठा लेर आवो। तो वा जा बेटो नोरो थोरो कर और माँ ने लेर आयो के माँ तेरी बहू बुलावे, हालो ही हालो। माँ के नहीं बेटा, बहू हागी ही घरों काढ़ी जकी, हूँ मेरे जमूड़ी जाजे में बैठी हूँ, हालूं कोनी। के नहीं माँ, बेटो आऊं नौकन ढूको, माँ ने दया आई, तो के बेटा हालो। माँ वा बठूं रवाना होया जो गाड़ी में चढ़न घरे आ गया। घरे आ गया और वा बोंगे तो आपके धन माया घणी ही, कोंगी कमी कोई नी। भगवान की कृपा हूँ बेटे के घर में ही पाछो धन न माया न अरबों खरबों माया उंडूगी। और हमें बा बहू के हुणो, के हाँ, तो के इता दिन थोंली माँ इदक मासो नायो, धर्म पुण्य करियो, जिना इत्ती माया होगी। हमें कई दिन मोरली माँ ने छोड़र आवो, जको भाई अपोंगे माया भळे हो जी। तो के ठीक है, वा दूजोड़े दिन बड़ा आपके तो के लाडू घाल देन, मटकी घाल देन, हागे माल रस्ते छोड़ आऊं। बेटे वा आपके बहू ने कह्यो न बहू हागीड़ो मो किलो के घी र गुड़ र नाख रे गचगचिया लाडू बणार पीपो दुड कर लाडुओं और मटकी ठंडे पानी हूँ भर ऊपर गन्नो बांध कोरी कोरी मटकी और बढ़िया एक नुई राली और ओढ़ण ने देन के हमें थे माँ ने मोरली ने छोड़ियो। देखो थे सुणता जाज्यो। तो वा यूं करन बो बेटो हो जको पावणो में आपकी हऊ ने ले जार बी माजी आया और बा माया बेत बे मेल मालिया तो भगवान के यहाँ मिटगा और बो हागे ही बड़ उबो, बड़ उबन ले जार बो आपके सासू जी ने बेटो छोड़ पाछो आ गयो। पाछो आयो, वा माजी तो आपके बो लाडू वालो पींपो मेलूड़ो, कने मटकी गन्नो बांधूड़ी मेलूड़ी, और दिन चढ़े तावड़ियो लागे जिना उठे, बिद राम को नाम कुण बाप ले कुण ले। वा यूं कर उठे, उठ और भूख लागे, खट देणी लाडू गटका ले और मटकी में पाणी हो जिते तो पियो। जिते के एक बे छोरियों पाछी आवती, पहला आवती भी बूढ़ की, बेटे की माँ कन आवती, जो बेटे की हऊ कन आवती, के माँ जी पाणी पाओ कनी, डोकरी ले डंडो न के मरा रंडो जकी, नींद में डिस्टर्ब करो, पाओ पाणी, थाने पाऊं हूँ के पीऊँ के, कोनी पाणी, चुप री आगी। छोरियों के रे, आ केड़ी दुष्टी आई एड़ी। पहलका माजी तो माजी हा, अपने जिमावता, पाणी पावता, और आ तो गालों काढ़े। तो के माजी भूख लागी। अगे चुप री, भूख लागी तो घर जा नी के एक रो, फदफदिया करती हार आई बायां जकी। छोरियों ने हाका करे, छोरियों बेती गालों काढ़े, के मरो रे, आ केड़ी डोकड़ी आई के। इयों करते करते मटकी में पानी निट गयो, पीपे में लाडू निट गया, और तळाव बो माजी के भगवान कृपा हूँ भरुड़ो अबोला खेयो, बिंगे मो हगी जी के मां ने बो थोड़ो छुबकियो कादो रह गयो, और मो कीचड़ के मो थोड़ो बे गायाल खुर में पानी के छबकिया पड़िया। हमें हगी जी तिरो मरता करे तो करे के, हमने जावता बी छबकी मो है जके में पाणी पीऊं। तो वा बी में गया, नी तो धर्म पुन करियो, कूड़ बोलता हा, पाणी पीवण ने गया, तो पाणी पीवण ने गया जको जा परार भगवान की, मतलब धर्म नी करे जको ने ए फल मिले, जको आपके गधी बण गया, गधी बण गया जको जा परार पाणी पियो बी कादे के मो फंस गया, कादे में फंस गया, पहरण वाला कपड़ा फाट गया और पछे महीना दो एक होया तो बण पाछो कह्यो, हुणो, कह्यो, हमें म्हारली माँ ने पाछी लाओ नी, के ठा किती धन माया होई हैला। तो बण बेटे कहे, चलो भाई, आपां तो पाछी ली आओ, म्हारली माँ नी लायो, थोंली नी ली आओ। बेटा आली माँ तो आपके धर्म करे ने, मतलब कीड़ियों ने, कुत्तों ने, गायों ने, कबूड़ों ने, आके पछे बोला ही पे, धोमा भरोड़ा ही धोन पे। तो बेरो वो बेटो गयो लावण ने, लावण ने गयो सासू जी ने, उन्ने उन्ने झांके तो हाऊ जी तो केती बित नेड़ा आ गई नी। तो हमें कुने करो? जिते उन्होंने कोई थोमो, कोई एवाळिया हुआ, बोने पूछ्यो के इत माजी रेवता? के भाई माजी तो रेवता, अर बे माजी रेवत रेवत कुने गया रा कादे में फसुड़ी ने गधी ऊभी है के। तो के गधी ऊभी। तो बण पावणे जाण्यो, सासू जी तो धर्म करता कोनी, बेटे ने तो ठा हो, पर म्हारी माँ धर्म करता, धर्म करे जको कहे नी, धर्म की जड़ हरी होया करे, हाऊ जी तो गधी बण गया। बण आपके छकड़ी के लारे गधी ने बांध ली और आपके गांव दकिने रवाना हो गयो। गांव दकिने रवाना हो गयो, बण लारे बहू पूरी बस्ती भेळी कर ली। मेरी माँ आई, ढोल डाकां बदा होर, ले होर, कई उछाव कर होर। गांव का पूरा सारा भेळा हो गया, ओ मोतियों थाल भरियो और हमें सखियों सहेलियों बुला ली और मेरी माँ भाई इदक मासो नान आई और मतलब माँ ने बदान ले। तो वा यूं कर जिते बेटो तो बा गाड़ी लियो आवे, लारे गधेड़ी बांधुड़ो आवे। का जा परी दुनिया तो भेळी ऊभी बाटो जोवे, हमें हगी जी आवे, हमें बदाऊं बदाऊं की हगी जी गधी बण गई। वा बो बेटो ले गाड़ी र आयो, अन का बा दौड़ हमें गी, अरे मेरी माँ कित है? का बण कह्यो, माँ कित है? तेरी माँ धर्म करियो कोनी, जो का गधी बण गई ही, जेड़ी हूँ तो पाछी लेर आयो। तो के हमें, मैं तो परजा भेळी कर ली, हमें के बधाई? तो के परजा ने यूं कह दे, मेरी माँ आज मिली कोनी, धर्म करने गिवड़ी ही, और काले पाछी आई जने थोने पाछो संदेशो करूं जने थे आज्यो। तो वा जान हरम की मारी हेंगो ने कह्यो, आज मेरी माँ ओने मिली कोनी, मोंडली माँ आई कोनी, थे आज तो पाछा जाओ परा, हारे मेरी माँ आई नी, जने थोने पाछा बुलाऊं। तो के वा ठीक है, परजा तो आ पाछी गी परी, गी परी ने हमें बा गधी बिणुड़ी माँ तो बित खेलड़ी की बोंदड़ी ऊभी। तो बहू होचे रे, हमें करां तो करां के? तो वा एक गांव के मां कोई तपस्यागारी साधु संत हा, तो दौड़ी दौड़ी संतों कने गी के महाराज प्रणाम। तो के बेटा खुश रहो। महाराज म्हारे में तो एड़ी होगी, कोई उपाय हुवे तो बताओ। तो अबे महाराज तपस्या करे, बन तो आगे पीछे को ठा पड़े हो। तो वो महाराज कह्यो के भाई थारी माँ धर्म पुन करियो नी और झूठ झूठ बोलता हा और थारी सासू की निंदा करता हा। थारी माँ और थारे कर्म, थारी माँ है जकी गधी बिणी। तो महाराज हमें की करी तो पाछी म्हारी माँ हावळ होई कि नी होई? तो के हावळ तो होई, पण एक उपाय है। तो महाराज कह दो, मैं कर देऊं। थारी सासू 4 बजियों उठ स्नान करे और थारी सासू ने बाल्टी भर थू दे और हऊ ने ठा नी पड़नो चाहिए। थारी हऊ वालो हिनोन वालो पानी थारी माँ माथे, मतलब गधी बिणुड़ी बी माथे पानी ढोली नी, जिना पाछी थारी माँ बणी। तो के बाप जी, है ज्यों ही म्हारी माँ बननी चाहिए, हूँ कर देऊँ। तो वा आ उपाय कर दे और थारी माँ ही जेड़ी माँ बण जी। तो वा पाछी दौड़ी दौड़ी बहू गी घरे और घरे जार दूसरे दिन सुबह 4 बजते ही उठी। उठते ही के सासू जी थारे बाल्टी मेल दूं हिनोन घर में और कपड़ा मेल दूं और थे सुबह सुबह हिनोन कर लो। तो वा सासू जी जाण्यो भाई इतना दिन बहू सेवा करती कोनी, आज के विचार है, पण चलो भाई करे तो करे। सासू जी को निर्मल स्वभाव हो, वे तो आपके 4 बजे उठिया, उठ और हिनोन करने गया और हिनोन करे और आपके हर हर गंगे, हर हर गंगे, बे आपको नेम राम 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 रटे और बढ़िया आपके तन मनु हिनोन करे। सासू जी हिनोन करे और बण लारे आपके बे हिनोन आलो मेल आलो पानी हो जको गयो जको बण बहू आपके कोई बाल्टी कुंडे में घाल और बो हाऊ जी ने तो ठा पड़ियो कोनी और ले जार घर के लारले पाए गधी बोंदुड़ी ही और बी गधी के माथे बो पानी ढोलियो, छड़को दियो और गधी की पाछी माँ बण गई। तो आ ही म्हारी कहानी। हकीकत में धर्म करे जको की, कह नी, धर्म की जड़ हरी होया करे, पाप करे जका भाई देखो गधा ही बीणी। आ ही म्हारी कहानी आपने केड़ीक लागी, लाइक शेयर कमेंट कर जरूर बताइजो। और तेरोड़ी को महीनो है, इदक मासो है, धर्म और पुण्य जरूर करजो। और जेठ को महीनो है, पाणी जेड़ो धर्म बड़े किती नी मिलिया करे। जरूर आप चिड़ियों ने पाणी घालो, गायों ने पाणी पावो, कुत्ते ने पाणी पावो। देखो, ए झोली बाई रा फकीर है, ओंगे जबान नी है, अणबोलिया जनावर है, तो ओने जरूर पाणी पावो, चुगो दो, धर्म पुण्य करो। तेरोड़ी को ओ ही होया करे। कई कई बायां बहनों ए मतलब फगड़ा करणा है, कई मुठिया लाणा, चुंदड़ियों लाणी, इमें मने तो भाई पड़ियो कीं दिखे कोनी। धर्म और पुण्य करो तो अपोरे आगोतर आडो आई। राम राम सा।